मैं लइका धर के जाबो त पूरा गांव मोर हंसी निंदा हो जाही। हव जी। अउ मैं अपन हंसी कराए बर लइका ल नइ लेगंव। हव। तेकर ले जा, जेने मेर लइका खेलत रहिसे, जाके वापिस छोड़ के आ जा। हव जी। माता नीमा कथे, स्वामी, तोर गांव के देखइया मन मोला देख के हांसही ना। हव। त हंसइया मन ला हांसन दे। हव जी। ओ माता नीमा हठ करत हे रह गे। माता नीमा छोड़ के नइ आंव कहत। ओ माता नीमा कथे, तोर गांव के देखइया मन देख के हांसही त हांसन दे। अउ पिता नीरू काय कहत हे? पिता नीरू कथे, नीमा, जभे ते लइका ल छोड़ के आबे, तभे मैं तोला अपन घर में लेगहूं। हाँ। अउ माता नीमा कहत हे, जभे ते लइका ल लेगबे, तभे मैं तोर संग में जाहूं। ओ माता नीमा हठ करत हे। अब हमर समझ में अइसे लगथे, इही मेरन इकर मन के छुट्टी छूटा हो जही का गा? छुट्टी छूटा हो जही। त माता नीमा ओला छोड़े नइ जांव कहत हे, अउ पिता नीरू ओला संग म नइ लेगंव कहत हे। अब तुही मन बताव का होही तेन ला। कबीर साहेब ए संसार में आहे तेन कोई तोड़े बर नइ आए। कबीर साहेब आहे तेन तो सब आदमी जोड़े खातिर आहे भइया। कबीर साहेब ए संसार में सब इंसान ला जोड़े बर, सब इंसान के में एकता लाए बर ए संसार में आए हे। हव जी। कोई तोड़ना बहुत दूर के बात। हव। कबीर साहेब जी अपन कारण से कोनो जीव ला थोड़ा सा भी कष्ट नइ दे। हव जी। अउ कबीर साहेब दुनिया वाला सिखाथे भी। हव। मंदिर तोड़, मस्जिद तोड़, कुछ नहीं मुझा का है। पर दिल मत तोड़ किसी का बंदे। ये घर तो खास खुदा का है। लेकिन का करबे, आज तो आदमी के दिल तोड़े काम ज्यादा करथे। हव जी। भले मंदिर मस्जिद ल नइ तोड़े, हव। लेकिन दिल जल्दी तोड़ देथे। हव जी। जबकि सबके अंदर में वो परमात्मा के वास हे। हव। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। और सभी है अपने प्यारे भाई, कोई नहीं पराया है। सबके अंदर में परमात्मा के वास हे। हव जी। ये सोच करके आदमी हमेशा सबके साथ में प्रेम के बर्ताव करना चाहिए। हव जी। सब जीव के ऊपर दया करना चाहिए। हव। कोनो दुख होवय, कोनो पीड़ा होवय, कोनो कष्ट होवय, हव जी। ऐसे जीवन में कभी काम नहीं करना चाहिए। हव। अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनं द्वयम्। परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम्। व्यास जी के 18 वेद 6 शास्त्र में दो वचन प्रमुख रहिस हे। हव जी। कि दूसर के जीव ला कष्ट दे के समान इस संसार में कोई पाप कर्म नहीं है। हव। अउ परोपकार के समान इस संसार में कोई पुण्य कर्म नहीं है। हव जी। अउ आज मानव तन पा करके इतना कष्ट दे के काम करत हन। हव। अउ जो कोनो कष्ट पहुंचात हन ना, हव जी। जैसा दर्द अपने को वैसे दर्द बुरा सबको। जब हमला कोई कष्ट पहुंचाथे, कोई भला बुरा किथे, अच्छा नहीं लागे। हव जी। तो हमन दूसर ला किथन तो ओला भी बुरा लगत होही ना। हव। ओला भी तो कष्ट होवत होही ना। हव जी। ये बात अगर अपन मन में विचार कर लेबोन तो कभी कोनो दुख नहीं पहुंचावन। हव जी। कभी कोई पीड़ा नहीं पहुंचावन। हव। चार वेद छह शास्त्र में बात मिली है दोय। सुख दीन्हे सुख होत है, दुख दीन्हे दुख होय। ये बात वेद शास्त्र में कहे भाई। हव जी। कोई कबीर साहब जी नहीं। हव। आज हम दूसर के जीव ला अगर कष्ट देबोन तो जीवन में कभी नहीं सुख पा सकत। हव जी। लेकिन दूसर के जीव ला सुख दे करके, दूसर ला खुश करके हम जीवन भर खुशी रह सकथन। हव जी। तो अतका कन तो काम कर सकथन ना खुश पाए के लिए, खुश रहे के लिए। हव जी। लेकिन ओतका कन भी काम ला नहीं कर पावन। हव। संत महात्मा सदगुरु कबीर साहब जी इस संसार में आकर के हिंदू के गुरु, मुसलमान के पीर और सात दीप नौ खंड में गुरु सो हम सत्य कबीर। हिंदू के गुरु और मुसलमान के पीर कहलाने वाला सदगुरु कबीर साहब रहिस। हव जी। इस संसार में आके सब इंसान में एकता ला दिस। हव। अपने दुखों में रोने वाले मुस्कुराना सीख ले। दूसरों के गमों में आंसू बहाना सीख ले। जो दूसरों को खिलाने में मजा है, स्वयं खाने में नहीं। जिंदगी में तू किसी के काम आना सीख ले। बोलिए सदगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। भज ले सत्य नाम ला संग, भज ले सत्य नाम ला संग, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारी संगवारी मोरे, तन के उबारी तोरे, कंचन काया झन छूटे, कंचन काया झन छूटे। भज ले सत्य नाम ला, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारे संगवारी मोरे, तन के उबारे तोरे, कंचन काया झन छूटे हो, कंचन काया झन छूटे। भज ले सत्य नाम ला संगी, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारी संगवारी मोरे, तन के उबारे तोरे, कंचन काया झन छूटे, कंचन काया झन छूटे। भज ले सत्य नाम ला संगी, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारे संगवारी मोरे, तन के उबारे तोरे कंचन काया झन छूटे हो, कंचन काया झन छूटे। का लेके आए रे संगी, का लेके जाबे, माया म सबो ला भुलाए। का लेके आए रे संगी, का लेके जाबे, माया में सबो ला भुलाए। का लेके आए रे संगी, का लेके जाबे, माया म सबो ला भुलाए। का लेके आए रे संगी, का लेके जाबे, माया में सबो ला भुलाए। खाली हाथ आए रे संगी, खाली हाथ जाबे, सिरधुन धुन पछताबे संगवारी मोरे, तन के उबारे तोरे, कंचन काया झन छूटे हो, कंचन काया झन छूटे। भजले सतनाम ल संगी, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारे संगवारी मोरे, तन के उबारे तोरे, कंचन काया झन छूटे हो, कंचन काया झन छूटे। भजले सतनाम ल संगी, जीवना बनाई ले, जीवना के होही बेड़ा पारे संगवारी मोरे, तन के उबारे तोरे, कंचन काया झन छूटे हो, कंचन काया झन छूटे हो। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में साहेब बंदगी साहेब। सतगुरु कबीर साहब जी भवसागर में आए हैं, तेन कोनो तोड़े बर नहीं। हव जी। सतगुरु कबीर साहब जी इस संसार में आए हैं, तेन सब इंसान ला जोड़े बर, हव। सब इंसान के एकता लाए बर। हव जी। और हमन जब कोई पंथी हरन, तो हमन ला भी विचार होना चाहिए कि हमर कारण से कोनो कष्ट होवय, कोनो दुख होवय, ऐसे बिल्कुल काम नहीं करना चाहिए। हव जी। चाहे कोई पंथी रहा, चाहे देवता रहा। हव। काबर कि रामायण में भी सिखाथे, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। और तुलसी दया न छाड़िए, जब लग घट में प्राण। दया करे बर तो रामायण में भी कहे। हव जी। और दया करे बर संत महात्मा मन भी कहिथे। हव। तो इही कारण से सब इंसान ला दया करना चाहिए कि नहीं? करना चाहिए, लेकिन कतको झन देवी देवता के मनइया मन का कहिथे, हमन देवता हान साहेब, हमर मन से सब चल जथे कहिथे। कबीरहा मन तो घलो कहिथे, का करबे, जमाना खराब हे साहेब। हाँ। कबीरहा मन तभो चला लेथन। रोज के नइ पियन, सगा मेहमान आथे त नेवता दे बर संग म पी लेथन कहिथे। जबकि सतगुरु कबीर साहब जी कहिथे, हमन बस चौका करवा के मान लेथन कि हमन कबीर पंथी हरन। हव जी। जबकि सतगुरु कबीर साहब कहिथे, आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन। मन की तरंग मार लो, बस हो गया भजन। चौका आरती करवा चाहे मत करवा भाई, जब कबीर पंथी हरस तो अच्छा कर्म करके दिखा दे दुनिया वाले ला। हव जी। तो दुनिया वाले बताना जरूरी नहीं है, घट का चौका कर उजियारा। भाई तो अपन घट के चौका को उजियारा करना है, तो अपन घट के चौका तो उजियारा कर नहीं पावन। जतका दुर्गुण, जतका बुराई है, सब हमरे अंदर भरे हुए है। हव जी। एक ठन भी आज कबीर पंथी होकर के बीड़ी सिगरेट पीना नहीं छोड़े आदमी। हाँ, कैसे करबे, ठंडा म चुलुक लागथे, तहन पी डरथे बेचारा मन। और बड़ा शान से कहिथन, हमन कबीर हन। हव जी। भगवान के मानने वाला है, लेकिन जीव पर दया नहीं करत हन। हव जी। और कहाथन हम भगवान ला मानथन। हव। मैं पहली कहूँ भाई, भगवान ला, कोई भी भगवान ला मान ले, ते राम ला मान, अल्लाह ला मान, खुदा ला मान, कबीर ला मान, काली ला मान, दुर्गा ला मान, जेन ला मान है तेन ला मान ले। हव जी। बस कर्म अच्छा कर्म कर ले। हव। काबर कि भाई रे, दोय जगदीश कहाँ से आया? कहो कहो कौन बौराया? अरे अल्लाह राम करीमा केसव, हरि हजरत नाम धराया। भाई रे, दोई जगदीश कहाँ से आया? भगवान कभी अलग नहीं होय। हव जी। काबर कि सबका मालिक एक। एक। हव। कहिथे कि नहीं कहे? हव जी। कि आज तक कोई कहे, कबीरहा होवय चाहे देवतहा रहय, चाहे पंडित रहय, चाहे कोई भी रहय, सबके सबके मालिक दो किथे कोई? नइ होय गा। कभी सबके मालिक दो नइ होय ना? हव जी। त सबके मालिक दो नइ होय त भगवान मन के राही कइसे दो हो जही? हव जी। शराब पीना चाहिए, मांस खाना चाहिए कि कोई भगवान नइ कहे, हव जी। कोई संत महात्मा नइ कहे भाई। हव। ये मानव जीवन ही मिले हे हमन ला अच्छा कर्म करे के लिए। घासीदास आज, और ऐसे भी आज घासीदास बाबा के जयंती हरे, हव जी। 18 दिसंबर ना। और तो बता, घासीदास बाबा ल भी अगर हम मान लेबो भाई, हव। हमर कर्म अगर अच्छा हे ना, किथे कर्म अगर अच्छे हैं तो किस्मत हमारी दासी है। नियत अगर अच्छे है तो घर में मथुरा काशी है। मथुरा काशी जाए के जरूरत नहीं है आदमी ला। हव जी। जेकर कर्म नियत अगर अच्छा है, हव। देखे के नजरिया होना चाहिए। लेकिन आज आदमी कर्म तो अपन खुद अच्छा नहीं करे। हव जी। अब कर्म अच्छा नहीं कर्म करबो तो कष्ट हमर जीवन में आही कि नहीं? आज हम मांस खाबो, शराब पीबो, दूसर ला गाली देबो, तो हमर जीवन में बिल्कुल गुस्सा, तनाव, कंझट, टेंशन आहीच। हव जी। और तभे त कहिथे गा, कइसे? लड़कियां फैशन में, लड़के व्यसन में, और माता पिता टेंशन में। हेवय कि नहीं? हव जी। सब गांव, सब घर के ही हाल हे। हव। अरे कम से कम मानव जीवन मिले हे। हव जी। मानव जीवन ला पा करके आदमी चाहे तो भक्ति करके भगवान बन जथे। हव जी। आदमी चाहे तो अच्छा कर्म करके महान हो जथे। हव जी। आदमी चाहे तो अच्छा कर्म करके एक अच्छा इंसान बन जथे। हव। अरे हमन भगवान नहीं बनत तो मत बन, महान नहीं होवत तो मत हो, कम से कम अच्छा इंसान तो बन जा। हव जी। लेकिन आज एक अच्छा इंसान भी नहीं बन पावत हन। हव। भाई, ये मानव जीवन पा करके जितना अच्छा कर्म करथन, वो अपन ही फायदा हे। हव जी। सब संत महात्मा इस संसार में आके यही तो सिखाए कि सत्य के राह में चलना चाहिए, हमेशा सत्य बोलना चाहिए। जीव मत मारो बापुरा, सबका एक ही प्राण। और हत्या कभू न छूटिहै, कोटिन सुनो पुराण। अरे मानव जीवन पा करके अगर जीव पर दया नहीं करेन तो का काम के मानव जीवन हे? हव जी। ये मानव जीवन तो सत्संग करे बर, सेवा करे बर, दान करे बर, परोपकार करे बर, सत्य के राह में चले बर मिले हे भाई। हव जी। जितना हो सके मानव जीवन पा करके अच्छा कर्म करे के जरूरत हे। हव। कबीर कमाई आपनी कभी न निष्फल जाए। और बोया पेड़ बबूल का तो आम कहाँ से खाए। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। सिरतोन मा ये मौका मिले ना दोबारा। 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 कोन जनी डोंगा कब लगही किनारा। कोन जनी डोंगा लगही किनारा। कोन जनी डोंगा कब लगही किनारा। कोन जनी डोंगा कब लगही किनारा। नरियर फूल पान चढ़ा लेना, मन म तैं रमा लेना संगी। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना लेना गा। गुरु के भजन ला तैं गा लेना, मन म तैं रमा लेना संगी मोर। जिनगी के रद्दा ला बना लेना गा, जिनगी के रद्दा ला बना रद्दा ल बना लेना गा। रागी। हाँ जी। ए संसार में संत महात्मा मन आए हे, तेन कोई तोड़े बर नहीं, ए संसार में सब इंसान ल जोड़े बर आए हे। हाँ जी। और जिन जगह में साक्षात सतगुरु कबीर साहब हे, हाँ। वहाँ नीरू नीमा मन कहे छुट्टी छुट्टा हो जाही। हाँ जी। लेकिन माता नीमा एकदम हठ कर दिस कि जभे ते लइका लेगबे, तभेच मैं तोर संग में जाहूँ। हाँ जी। त हठ के प्रकार के होथे जानथस? कोन जनी भई, ये हठ के प्रकार के होथे, तेन ला हम का जानबो गा? ये हठ तेन चार प्रकार के हठ होथे। चार प्रकार के हठ? चार प्रकार के हठ। का का हठ हे चार प्रकार के हठ ह? पहला हठ हरे राज हठ। अच्छा, राजा मन के गा। दूसरा हठ हरे योगी हठ। अच्छा, साधु मन के गा। साधु मन के। हाँ जी। तीसरा हठ हरे बाल हठ। ये लइका मन के? ये नान नान लइका मन के। हाँ जी। और चौथा हठ हरे स्त्री मन के। ये महतारी मन के गा। ये महतारी मन के। ते चारों हठ ह तेन एके बरोबर होथे तेमा? ये चारों हठ ह एके बरोबर। अरे भैया, कहाँ वहाँ राजा के हठ अउ कहाँ ये लइका मन के हठ? ते राजा संग म पूर जही तेमा लइका मन ह गा। अब ते कहिबे चांटी के जीव अलग होथे अउ हाथी के जीव अलग होथे। हाँ, चांटी के ह चांटी असन रहिथे, हाथी के हाथी असन रहिथे। ये सियान कइसे बने जानथे? त कइसे नहीं जानबो त? इस संसार में चांटी के जीव, हाथी के जीव, हव जी। लइका के जीव अउ सियान के जीव, हव। सबके जीव हे तेन ह एक समान होथे। एके बरोबर हे? एके बरोबर। अउ आज ले मैं ओइसने कहत रहेंव, हाथी बने बड़े जानवर हे, त ओकर जीव ह बने पोठ रहत होही कहिके। ओइसना ककरो जीव ह पोठ नहीं रहय। त ते हठ हे, तेन ह कइसन कइसन हठ हे? त राजा मन के हठ का हरे? का ह? राजा कहूँ कहाथे। कइसे? जभे मैं दू ठन गाँव ले लूहूँ, तभे अन्न खाहूँ, पानी पीहूँ। वाह, त राजा बस के बात नहीं हे। आजकल पैसा वाले बहुत आदमी हो गे गा। जेकर पास पैसा तेन कोनो भी कहि दिही, गाँव ले लूहूँ, तभे अन्न खाहूँ अउ पानी पीहूँ कहिके। अउ ते कहे सकबे? मैं कहाँ कहे सकहूँ भैया, काली ये गाँव कहूँ मैं लेके जाहूँ कहत हूँ, अब मोला इहाँ देखबे त पान खाए के शक्ति हे नहीं, कहाँ ले डरहूँ मैं? ते राजा मन के हठ हरे। ये पैसा वाले मन के हठ ए गा। जभे मन दू ठन गाँव ले लेथे, तभे अन्न खाथे अउ पानी पीथे। हव जी। ए हरे राज हठ। हव। अउ योगी मन के हठ का हरे? साधु मन के का हठ होही? ते साधु मन के बात ल मान गे, ते मान गेच रह गे। वाह, दूसर गाँव ले कोनो साधु इहाँ आहे, अउ हमला कहूँ बूता तियारत हे, ओकर बात ल नहीं मानबो त कइसे कर डरही? अउ कहूँ ते साधु मन के बात ल नहीं मानबे ना, हाँ। त साधु मन ह श्राप दे देथे। साधु मन शराबो बेच चुप रह। साधु मन शराब बेचथे। त अपने त कहिथे गा, साधु मन शराब देथे कहिके। अरे ते कहाथस तेन ह शराब ए। हाँ। अउ मैं कहाथंव तेन ह सराप ए। अच्छा, सराप अउ शराब ह एके मिंझर जत कहिके ओकर नाम ला आजकल पौवा धर दे हे गा। त योगी मन जइसे जइसे भक्ति करे थे, हव जी। वो योगी मन ला वइसने शक्ति मिले रहिथे। हव जी। ते हरे योगी मन के हठ। ये साधु मन के हठ ए गा। अउ ये बाल हठ का हरे? लइका मन के काय हठ होही भई? ए लइका मन ह सुते तब तो सुते हे। अउ उठी परही कइसे कर डरही ओ लइका? अउ कहूँ उठ तो परही। हाँ। त ओ लइका अपन माँ के अचरा ल धर लेथे। हव जी। अउ अपन माँ के अचरा ल धर के कहाथे। काय कहाथे? दाई वो। हाँ, रोटी देना वो। कहात होही लइका मन ह। ओकर दाई कहिथे, बेटा, मैं आजे भर रोटी नइ पोयों रे। हाँ, नइ पोयो तभो ल देना दाई, अइसनो कहात होही। त नइ पोय त कहाँ तोर थोथना ल दिही ओकर दाई ह। ओकर दाई ह रोटी नइ पोय, ओ लइका रोटी बर पदो त कहाँ के ल दे डरही ओमन। एक तो बिहनिया कन के काम में ये सब्बो झन महतारी मन एकदम चिथियाय रहिथे। वाह, बिहनिया के बूता ल महतारीच मन जानय गा, मार रंधई गढ़ई, गोबर कचरा म हाथ गोड़ सनाय रहिथे। ओ पिता मन का जानी, हे, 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 कहात तेन मन। अउ वो लइका मन माँ के अचरा ल धर के ओकर पीछू पीछू घूमत हे, मोर रोटी दे, रोटी दे कहिके। हव जी। त महतारी चेत कतेक बेर ले सहाय। काम बूता के बेरा यहू मन खिसिया जथे गा। अउ महतारी खिसिया के अपन लइका ल धरथे। हव जी। अउ लइका ल धर के दू तीन मुटका लगावे। त फेर ओ लइका ओतका म खुश हो जात होही गा। लइका मन ल मार पड़ही त लइका मन खुश होही गा। मैं इही खुश करे के दवा होही कहिथंव। अरे लइका मन ल मार पड़थे त लइका मन खुश नइ होवय रागी। हाँ। ओ लइका के रोवान ह एकदम बाढ़ जथे। अरे रोवान ह बाढ़ जथे कहिथे गा, रेंग रेंग के रोवत रहिथे तेन लइका भुइयां म घोलन जथे भैया। त कहिथे ना, ए संसार में सब चीज मिल सकथे, हव जी। लेकिन माँ के दुलार ला, माँ के प्यार ला दुनिया में कोई नइ दे सके। हव जी। अउ तभे त कहिथे रागी, कइसे? माता मन ह कुमाता कभू नइ होवय। हाँ, माता मन कुमाता नइ होवय गा। अउ ये बाप मन ह खुड़बाप होथे कहिथे। आई? बाप मन ल खुड़बाप कहिथे। अब तुमन ल बने कहात नहीं गा। आई, माता मन ह कुमाता नइ होवय कहत हे, अउ बाप मन ल खुड़बाप कहत हे। ओ माता कइसना हे, ओ लइका ल छोड़ के भागथे तेन ह। कइसे करबे, पिता मन लइका ल धर के नइ भागन देवय। हाँ। त महतारी मन अपन लइका ल छोड़ के भाग जथे। त ओ कुमाता नइ होइस ओ ह? अरे ओ माता भले अपन लइका ल छोड़ के भाग रहिथे। हव जी। लेकिन रात दिन ओकर चेत ह ओ लइका डहान जा रहिथे। ओ, रहन दे तोर बात ला, हमू जानत हन गा माई लोगिन मन के आदत ला। जहाँ इमन घर ला छोड़ के भागिस नहीं, तहाँ ले यहू मन दूसरा दुआरी खोजत रहिथे, अइसन उकर आदत हे। अरे माँ के प्यार ला, माँ के दुलार ला दुनिया में कोई नइ दे सके। हाँ, ये बात कहे तेन सही बात हे, माँ मन के दुलार ला पिता मन ह नइ दे सके। ओ महतारी मार के कथे, मैं अपन लइका ल मार परेंव बहिनी। हाँ जी। अउ काम बुता ल छोड़ के लकर धकर अपन लइका बर रोटी बनाथे। हाँ जी। अउ रोटी बना के कथे, ले बेटा, ये रोटी ल खा रे। हाँ जी। तब वो लइका मानथे। तब वो लइका मन मानथे गा। त ये हरे बाल हठ। ये ह लइका मन के हठ ए गा। अब स्त्री मन के हठ का हरे? ये माईलोगिन मन के का हठ होही भाई? ये महतारी मन हा कोनो बने से पहिरे ओढ़े देख तो परिस। हाँ, तहाँ ले इंकर मन के आँखी फूट जात होही गा। ओकर मन के आँखी काबर फूटे, तोरे आँखी फूट जवय ना। मैं अइसने कही कि मोर बात ला फंसाथव गा, फंसबे नइ करे रे भैया। ए महतारी मन कोनो बने से पहिने ओढ़े देखथे ना, हाँ। त ए महतारी मन के मन घलो हो जाथे। कइसे? ए वो फलानी पहिने तइसे महूँ पहिन लेतेंव। हाँ, होवत होही गा, होवत होही। त एक झन मंडई अपन मंडल ला कहत हे। काय कहत हे? ए देख बबा, मोर बर नवा वाले साड़ी ब्लाउज लान देतेव। वाह, त ओह त मंडल ह कारोबार ए गा। तेकर बर काबर चिंता करथस? जो धान ह ते साल बढ़िया होय हे, 2 कुंटल धान नहीं सही कहा। जरूर तोर बर साड़ी ब्लाउज लान देहूँ। हव जी। अरे ओतका म महतारी के खुशी ल का पूछत हस? ओ, नया साड़ी ब्लाउज लाहूँ कहिस ओ मंडल ना, तो मंडलिन एकदम खुश हो जथे। वो खुशी के मारे लकर धकर रांध गढ़ डरथे। वाह, मन खुशी के मारे लकर धकर रांध गढ़ डरथे। खवैया पिछवाए रहिथे, अपने धड़के शुरू कर। अपने धड़कत रही, अपन मंडल के रास्ता निहारथे। अरे, वो रास्ता निहारथे कहिथे गा। जब मंडल साड़ी ब्लाउज धर के आथे ना, हव जी। मंडई देख के कहिथे, "ए दे मोला।" झटक डरथे ओला। अब वो दिन अड़बड़ खुश तो रहय, हव जी। लक्कर धक्कर साड़ी ब्लाउज में पहिनथे, हव। अउ अपन मंडल बर भोजन निकालथे। हव जी। अउ भोजन ला देख के ओकर आगूच में बइठ जथे। हव। अउ वो महतारी वो दिन अपन मंडल ला बड़ा प्रेम से भोजन कराथे। वाह, नया साड़ी ब्लाउज पहुंचा रहिथे गा वो दिन, वो इतना गोठ उसरे रहिथे ओला, वो खवैया ल भोजन ला दे दिही, ओकर आगूच में बइठ जथे। तुमन घा सुंदर हव पति देव, मैं जइसने कहिथंव तइसने मोर बात ला इंकार नइ करव, ही ही, अइसे घलो कहत रहिथे। वो प्रेम से भोजन करा के जब बाहिर में निकलथे, हव जी। तो नवा साड़ी ब्लाउज पहिने ओकर पड़ोसिन देख डरिस। वो ह देख डरिस गा। तो पड़ोसिन अपन नगरिहा ल कहाथे। काय कहाथे? ए देख बबा, मोर बर नवा वाले साड़ी ब्लाउज लान देतेव। ले बता भला, वो दूसर के बनी लगथे, ओ बाई ह मंडल के बरोबरी करना चाहत हे गा। तो वो नगरिहा बेचारा कहाँ के ला पाही गा? कहाँ पाहूँ, वो कहिके थिल खजवावत वो नागर डहार रेंग दिस गा। अरे ओतका म महतारी के रिस ल का पूछत हस? रिस एड़ी के रिस तरवा म चढ़ गे गा। जब ले तोर घर में आय रे किरहा, एक ठो चेंदरा ह देखे नइ मिलथे, गारी घलो देथे। ते महतारी मन ला बदनाम झन कर रागी। बदनाम नहीं गा, ते माईलोगिन मन के बात ला मान के तब तो ठीक हे, अउ थोरको कोई कर बात ला कहूँ नइ मानबे नहीं, बिहनिया ले गारी शुरू करे रही तेन बेड़ा बुड़े बिना बंदे नइ होवय। कोनो महतारी वइसने गारी नइ देवय। वो इकर मन के सब झन के आदत हे, हम जानत हन। ओ महतारी के एड़ी के रिस मार तरवा म चढ़ गे। हव जी। अउ रिस के मारे टूटहा खटिया, टूटहा गोरसी धर के कुरिया म जाके रिसा गे। ले बता भला, वो ह नांगर म गे हे, वो ह कुरिया म रिसाय पड़े हे गा। जब 12-1 बजथे, हव जी। नंगरिया नांगर ल ढील के घर में जाथे। हव। घर में जाके देखथे त घर हंझा मंझा। त हंझा मंझा कहाँ नइ रहय भइया, वो तो रिसाय पड़े हे भीतरी में। भीतर में जाके देखथे त हड़िया में एक ठन सीता नइ रहय। त कहाँ के सीता रही गा? वो रथिया कन के थोड़कन बासी बचे रहय ना, तेला धड़क के रिसाय रहय वो। अरे वइसने नइ रिसावय गा। हाँ, हम जानत हन, माईलोगिन कर कहूँ थोरको कहूँ बातचीत कहूँ होगे जे नहीं, तो कोनो झन देखे तइसे चुप्पे खा ली, अउ जा रे बेर्रा ते काहीं करत राखे कटियावत पड़े रहिथे। ए महतारी मन के रिस त जानत नइ हस। कइसे? एमन रिस के मारे 4-5 दिन ले नइ खावय। वाह, इमन कहूँ 4-5 दिन ले कहूँ नइ खाही नहीं, भांठा कस गेंगर वो इठ जाही ओमन। ओकर एड़ी के रिस तरवा म चढ़े, कोन में ले खाही वो? अउ कोनो झन देखे तइसे चुप्पे खाथे। जब नंगरिहा अंदर में जाके देखथे, हव जी। तो मार टूटहा खटिया, टूटहा गोरसी धर के रिसाय हे। हव जी। नंगरिहा जाके कहिथे, "कइसे वो? आज कइसे रांधे गढ़े नइ हस?" हाँ। त एती बर मुड़ करे सुते रहस, त एती बर कर डरे। ले बता भला, ओला पूछत हे त वो एती तेती अइंठत हे। त नंगरिहा बेचारा कतेक बेले सही। भूखा रिस जादा होथे गा। ओ नंगरिहा घलो खिसिया गे। हव जी। अउ रिसा रहय तेला खिसिया के धरथे अउ दू तीन मुटका लगा देथे। मुटका म नइ मारिस ओला, उही तुतारी म झड़किस गा। काबर? तुतारी अउ भंदई ल दुआरी मढ़ाय रहय वो। अरे ओतका म महतारी के रिस ल का पूछत हस? ओकर रिस अउ बाढ़ गे गा, चंडालिन खटिया म सुते रहय तेन खटिया के भीतरी म खुसर गे गा वो। त कहिथे न रागी, हव जी। ए संसार में सब चीज मिल सकथे, हव। लेकिन माँ के, सही में वो मारथे घलो, का करही बेचारा ह? अपन वो मारथे, वो मार के लकर धकर रांधथे गढ़थे। अपने लकर धकर रांधथे गढ़थे, अउ कइसे करहूँ वो, एक ठो हौला हे तेने ल गहना धरहूँ, पर खा तो ले लक्ष्मी कहिके मनाथे ओला। तब वो लइका, तब वो मानथे। तब वो महतारी मानथे गा। त ये हरे स्त्री मन के हठ। ये सबले जादा हठ त इकरे मन के होथे भइया। त सबले जादा मेहनत करथे महतारी मन ह। आय? सबले जादा त मन करथे रागी। हाँ, ये मन सबले जादा मेहनत करथे गा। तुमन ला विश्वास नइ होही, देख लू, कहूँ भैंसा गाड़ा कहूँ खेत में कहूँ अटके हे, अउ एक कंगू कहूँ फांद देबे नहीं, सर्र ले निकाल, अतना मेहनत कर। अरे अटके गाड़ा निकाले चाहे मत निकाले। हाँ। ये महतारी मन हे तभे ते संसार ह टिके हे। हाँ, इही मन हे तभे त संसार ह टिके हे गा। आज कहूँ माईलोगिन मन नइ रहितिस नहीं, त आज ले धरती भोसक गे रहितिस। अरे माता मन के महिमा अपार हे रागी। हव जी। घर ला बनाना और बिगाड़ना माता मन के हाथ में हे। हव जी। माता मन चाहे तो भक्ति करके, सत्संग करके, सेवा करके, दान करके, परोपकार करके अपन घर ला स्वर्ग बना सकथे। हव जी। और माता मन चाहे तो झगड़ा लड़के, एती बात ला ओती करके, रात दिन फैशन करके, मोबाइल और टीवी पिक्चर ला देख देख के हव जी। अपन घर ला नरक घलो बना देवत हे। हव। घर ला बनाना और बिगाड़ना ये माता मन के हाथ में रहिथे। हव जी। और वही कारण से माता मन के चार ठन रूप बताए हे। चार ठन रूप? चार ठन रूप होथे। कोन जनी भाई का का चार ठन रूप हे, हम तो एके ठन रूप ला जानथन इकर मन के। जब माता मन बिहनिया कन उठ के अपन घर ला बहारथे बटोरथे, हाँ। तब माता मन के रूप ह देवी के रूप में रहिथे। हव जी। ओकर बाद में जब माता मन भोजन परोसथे, तो सब झन के माँ के समान होथे। हव जी। शाम के समय जब अपन घर में दिया जलाथे, हव। तो माता मन लक्ष्मी के रूप में रहिथे। हव जी। जब रात होथे, तब महतारी मन ह स्त्री के रूप में रहिथे। कइसने रूप हे वो? ते काय कहा? अउ मैं बने चेत लगा के सुनत हँव, बने कुकुर बिलाई के रूप। चुप रह। अरे माता मन के महिमा अपार हे रागी। हव जी। बोलिए सतगुरु कबीर साहब के पावन चरणों में। साहेब बंदगी साहेब। नारी मन ला सब गारी देथे। नारी के महिमा महान। नारी मन ला सब गारी देथे। नारी के महिमा महान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। नारी मन ला सब गारी देथे, नारी के महिमा महान। नारी मन ला सब गारी देथे, नारी के महिमा महान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। ला सब गारी देथे, नारी के महिमा महान। नारी मन ला सब गारी देथे, नारी के महिमा महान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। नारी से नर होते हैं भैया ध्रुव प्रहलाद समान। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।